जेजू देवाचो पूत, पवित्र त्रिंदातीचो दुसरो जण, आमची माय भाग्यवंत आंकवार मरी आणि सांज जुजे तिचो पोस्को बापय मेळोन भाग्यवंत कुटाम जाता. ह्या तेगांची व्हड फेस्तां वर्सांमध्ये संभ्रमतात तरी भाग्यवंत कुटुंबांचे फेस्त तेगांचे सांगता एकच फेस्त जावन संभ्रमचे जावन आसा. दिसपडते जिणयेन जिवच्या जिविताची धार्मिकपण हे फेस्त आटापता. पुरातन काळातावनच इजिप्ताच्या क्रिस्तावांमध्ये भाग्यवंत कुटुंबांच्या फेस्ताचे आचरण करतले. पवित्र सभेंत हे फेस्त 17व्या शतमानांतावन जारयेक आयिल्ले. 1921 इस्वेंत हे फेस्त भाग्यवंत कुटुंबांच्या मनांक अधिकृत थरान मानून घेतले. सुरवेर हे फेस्त सोमयांच्या आपप्रगटपणाच्या फेस्ता उपरांत आयतारा संभ्रमतले. 1969 इस्वेंत उपरांत हे फेस्त नातालां काळार येवचे बरी नातालां फेस्ता उपरांत संभ्रमूंक धरले.